फ्रेंड्स आज क्षुद्र भिडियो जो शक्तिशाली उपायटू सेयार करुच्ची ना आपंकर तंत्रोक्त भारी सामग्री एकजुट करने अच्छी कि मंत्रोक्त साधना सिद्धर आवश्यक अच्छी केवल एक सूक्ष्म सरल विधि रे एक शक्तिशाली स्वयंसिद्ध मंत्र जहाँकि मात्र 5 गोटी शब्द विशिष्ट और यह आपंकर साधना एवं सिद्धिर आवश्यक नहीं केवल गोटे सूक्ष्म विधि मत क्रियाटी को संगठित करें तेज जेकोसी स्त्री जहाँ रूप सौंदर्य आपने संपूर्ण ढली जाती विशेष नहले भी गोटे थर आप संभोग संपर्क स्थापन करने चाहते अद्भुतपूर्व ढंग से संगठित हो पार कि जदि कौन स्त्री पुरुष बंधु को प्राप्त करने थाए तेज ताहा संगठित हो पार आपंकर इच्छा मते कौन स्त्री कि नारी होते कौन पुरुष सुसंपर्क स्थापन करकर जीवन में अनेक स्वार्थ सिद्धि को हासिल करेंगे। भिडियोटी को शेष पर्यंत देखु एक शक्तिशाली स्वयंसिद्ध मंत्र जहाँ कि आपने भ्रामरी मंत्र गुंजन रूप देकर ही आपन को क्रियाटी को संगठित करने पड़ो जहाँकि अत्यंत सरल केवल थोड़े बुझीगले आपण मैंने शक्तिशाली स्वयंसिद्ध क्रियाटी को अत्यंत सहज ढंग से संपादित कौन स्त्री को गुप्त भाव में संभोग संपर्क स्थापन करें अथवा नारी होते कौन पुरुष बंधु को आजीवन प्राप्त कर वैवाहिक एवं दाम्पत्य जीवन को सुरक्षित निर्वाह करें कि अन्य जेकोसी कार्य हो केवल जे संभोग संपर्क स्थापन नारी आवश्यक होता है कि विवाह उद्देश्य कौन नारी पुरुष बंधु को आवश्यक होता है ता नुहे बरं आपंकर अन्य जेकोसी जीवन क्षेत्र जो थे कि आपंकर जीवन किसी उन्नत घटी पार आपंकर आर्थिक दिग हो वृत्तिगत दिग हो कि सामाजिक सांस्कृतिक क्षेत्र में कौन प्रकार कार्यक्रम को निभेवाई हो जदि कौन नारी साहचर्य कौन पुरुष बंधुंकर आवश्यक होता है कि कौन पुरुष बंधुंकर साहचर्य कौन नारी आवश्यक होता है तेज यही विधि मते से ही पुरुष कि नारी को आपण मैंने हाथ मुठारे रखिक कौन कार्य को आप सहजरे निर्वाह करें तेज एथपाई सामान्य सरल ज्ञान आवश्यक जहाँकि क्षुद्र भिडियो मुझे कल्याणार्थे सेयार करुच्ची। भिडियोटी को ध्यान सहकारे शेष पर्यंत शुणु और जदि चैनल को प्रथम बार आसछन्ति कंटेंट आपको रुचि रोचे तेज चैनल को लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करें और ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करी चैनल को सब्सक्राइब कर जभर कि आम जिते आपण सेवारे यही तंत्रोक्त एवं मंत्रोक्त विषय मान उपस्थापन करूँ ताहा आपण पाखे शीघ्र पहुंचबो एवं से सबू आपण सर्वप्रथम देखिक किसी ज्ञान आहरण करेंगे। तेज फ्रेंड्स नजर पकेबा शक्तिशाली स्वयं सिद्ध मंत्रोक्त क्रिया एवं तंत्रोक्त क्रिया जहाँ माध्यम कौन जदि नारी को आपण मैंने प्राप्त करने चाहिए रूप सौंदर्य आप संपूर्ण विवश हो पड़ी थे मात्र संभोग क्रिया को स्थापन करने चाहिए आप अत्यंत सहज संपादन करेंगे कि नारी होते कौन पुरुष बंधुंकर साहचर्य प्राप्त करने संभव करें आप क्रियाटी को संगठित करने जेकोसी शनिवार ही आवश्यक एवं एथपाई जहाँ न्यूनतम सामग्री गोटे ठेकी माठिया को संग्रह करेंगे जहाँकि कुंभार भाई मान पाखे मिल अत्यंत क्षुद्र माठिया 5 टंका 10 टंका विनिमय एक कला माठिया को आप संग्रह करेंगे कला ठेकी जहाँकि क्षुद्र माटी पलम बोली कहुए कला रंगर क्षुद्र माठिया बा क्षुद्र माटी सरा पलम अथवा जदि आप देशी भाषा कहते ठेकी यह प्रथम आप कुंभार भाई मान पाखे मार्केट रू संग्रह करेंगे और गोटे क्षुद्र कला कपड़ा जहाँकि पूर्व कौन स्थान में व्यवहार हो संग्रह करेंगे एवं एक भोजपत्र जहाँकि पूजा सामग्री दुकान में मिल संग्रह करेंगे ये समस्त सामग्री को आप एकजुट करने अति बेसी आपको 10 ରୁ 20 टंका आवश्यक हम एवं गोटे कला मार्कर पेन जहाँकि पुस्तक दुकान में मिल कौन स्थान में लेखालेखी हो भाव में जिनस को संगठित कर सारापर जेकोसी शनिवार रात्र समय जिते आप शयन करने जाऊँच आपंकर परिवेशटी शांत स्निग्ध परिवेश भरी जाऊँगी कोलाहलमय ना यही एक निरुड़ा मुहूर्त देखिक आपंकर रूम मध्य से ही नारी बा पुरुष जहाँ को आप वशीकरण क्रिया सामिल करने चाहूँगी तांकर गृहटी जो दिगरे अच्छी से दिग को मुख करी एक कला आसन पकईकरी बसवे ध्यानस्थ मुद्रा बसवे जेभली कि से नारी अथवा पुरुष आपंकर मानस चक्षुरे परिस्फुटन होउची समस्त गुप्त संभोग संपर्क स्थापन हो कि अन्य जेकोसी कारण पे आपण माने कहता से ही क्रियार संपूर्ण काल्पनिक चित्र आपंकर मानस मध्य को फुटी उठुची आपंकर अंतर्चक्षु को आसुची यही भाव में आपण गभीर भाव में 1 मिनिट 2 मिनिट पे चिंता करेंगे और चिंता करने समय आपण सामने यही जिनस सब थी अर्थात यही कला ठेकेटी थी कला कपड़ाटी थी कला मार्कर पेन थी एवं यही भोजपत्रटी थी ये आपण सामने थी आपण मैंने क्रियाटी को यही भाव में संगठित करेंगे जिते
ତାଙ୍କର କାଳ୍ପନିକ ଚିତ୍ର ଆପଣଙ୍କର ମାନସ ମଧ୍ୟରେ ସୁସ୍ପଷ୍ଟ ହେବ। ସେତେବେଳେ ଆପଣ ଏ କଳା ମାର୍କର ପେନ୍ଟିକୁ ବାହାର କରି ତାଙ୍କର ଡାକ ନାମ ବା ଉପନାମ ଯାହା ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ସେ ଭୋଜପତ୍ରରେ ଲେଖିବେ ଏବଂ ଲେଖି ସାରିଲା ପରେ ସେ ଭୋଜପତ୍ରଟିକୁ ସେ ମାଠିଆ ଭିତରେ ରଖିଦେବେ ଏବଂ ସେଇ କଳା କପଡ଼ା ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ଠେକିଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ବାନ୍ଧି ହେବ ତା ମୁହଁଟିକୁ ସେଇଭଳି ଭାବରେ ସେଇ ଠେକି ମଧ୍ୟ ରଖିଦେବେ। ରଖିକରି ଆପଣ ନିଜର ମସ୍ତକ ପାଖରେ ଏହାକୁ ରଖିକରି ତାଙ୍କରି ଧ୍ୟାନରେ ହିଁ ଶୟନ କରିବେ ଏବଂ ଶୟନ କରି ସାରିଲା ପରେ ଆପଣ ଯେତେବେଳେ ସକାଳ ନିଦ୍ରା ତ୍ୟାଗ ହେଉଛି ପ୍ରଥମ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ପରିଶ୍ରା ଲାଗୁଛି ଆପଣ ନିଜର ବାରିପଟକୁ ଯାଇ ହେଉ କିମ୍ବା ନିଭୃତ ସ୍ଥାନକୁ ଯାଇକରି ହେଉ ସେଇ ଠେକି ମଧ୍ୟରେ ଆପଣ ତା ଦେହରୁ କପଡ଼ାଟିକୁ କାଢ଼ି ଆଣିବେ ଏବଂ ସେ ଭୋଜପତ୍ରଟିକୁ ରଖି ଯେଉଁଥିରେ ଆପଣଙ୍କ ନାଁଟି ଲେଖା ହେଇଛି କଳା ମାର୍କର ପେନ୍ରେ ତାଙ୍କ ଡାକନାମ ଏବଂ ଉପନାମ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତ ପରିଶ୍ରାକୁ ସଜୋରରେ ସେ ଠେକି ମଧ୍ୟରେ ହିଁ ସାରିଦେବେ ଏବଂ ପରିଶ୍ରା କରିବା ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ମୁଖଟି ଦକ୍ଷିଣ ଦିଗକୁ ରହିଥିବ। ଏ ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଧ୍ୱନି କହୁଛି ଯାହାକି ଭ୍ରାମରୀ ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଧ୍ୱନି ଆପଣମାନେ ଏହାକୁ ସେଇଠି 1 ମିନିଟ ପାଇଁ ଉଚ୍ଚାରିତ କରିବେ। ପରିଶ୍ରା ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଚ୍ଚାରିତ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ। ମୁଁ ଆଉଥରେ କହିଦେଉଛି ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ। ଇଏ ହେଉଛି ମନ୍ତ୍ର। ମାତ୍ର ଯଦି ଆପଣମାନେ ଭ୍ରାମରୀ ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଧ୍ୱନି ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ତ ଏଇଭଳି ହେବ ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ। ଯେଭଳି ଭାବରେ ଭ୍ରମର ଗୁଞ୍ଜନ କରୁଥାଏ ସେଭଳି ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଗୁଞ୍ଜନ କରିକିରି ନିଜର ଅନ୍ତରାତ୍ମାକୁ ଶୁଭିଲା ଭଳି ଆପଣମାନେ ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଆପଣଙ୍କ ପରିଶ୍ରାର ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବଳ ଉଚ୍ଚାରିତ କରିବା ପାଇଁ ଅଛି। ମୁଁ ବନାନ ଡାକି ଦେଉଛି କ୍ରିମ୍ କ ର ଫଳା ଦୀର୍ଘିକାର ଅନୁସ୍ୱାର କାଳି କାଳି କ ଆକାର ର ହସେକାର କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ ବ ତାଲବେଶ ଭ ଜ୍ୟ ଫଳା ଓକାରେ ବିସର୍ଗ। ଏଇଭଳି ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ମନ୍ତ୍ର ହେଉଛି ଓମ୍ କ୍ରିମ୍ କାଳି କାଳି ବସ୍ଭ୍ୟୋ। ଏହାକୁ ଆପଣମାନେ ସେଇଠି ପରିଶ୍ରା ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧ୍ୟାନସ୍ଥ ସହକାରେ ଉଚ୍ଚାରିତ କରି ଚାଲିବେ ଭ୍ରାମରୀ ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଧ୍ୱନି ମାଧ୍ୟମରେ ଯେଭଳି ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝେଇଲି। ଏଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ ସେଠି ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଧ୍ୱନି ଉଚ୍ଚାରଣ କରିସାରିଲା ପରେ ଆପଣ ସେଇ ଠେକିର ମୁହଁଟିକୁ ସେଇ କଳା କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧିଦେବେ ଏବଂ ତାକୁ ଧରିକି ଆପଣଙ୍କର ଗୃହ ପାଖରେ ଯେଉଁ ତ୍ରିଛକି ଅଛି ଅର୍ଥାତ୍ ଛକଟିଏ ଥବ ତିନି ଆଡ଼କୁ ଆପଣଙ୍କ ରାସ୍ତା ପଡ଼ିଥିବ ଏଇଭଳି ଛକ ପାଖକୁ ଯାଇକି ଆପଣ ଖାଲି ପାଦରେ ସେ ଠେକିଟିକୁ ମାଟି ତଳେ ପୋତି ଦେଇ ଆସିବେ କିମ୍ବା ଯଦି ତ୍ରିଛକି ଆପଣଙ୍କର ଗୃହ ପାଖରେ ନାହିଁ କୌଣସି ଶ୍ମଶାନ ବା ନିର୍ଜନ ପ୍ରାନ୍ତରେ ଥିବ ଯେଉଁଠିକି ଲୋକମାନେ ସାଧାରଣତଃ ଯାଆନ୍ତି ନାହିଁ କିମ୍ବା ଖୁବ୍ କମ୍ ଯାଆନ୍ତି ସେଇଭଳି ସ୍ଥାନରେ ଆପଣମାନେ ଏହାକୁ ହାତେ ଗାତ ଖୋଳିକି ମାଟି ତଳେ ପୋତି ଦେଇକି ଆସିବେ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହା ସେ ମାଟି ତଳେ ପୋତା ହେଇକି ରହିଥିବ ସେହି ନାରୀ ବା ପୁରୁଷ ଆପଣଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କିତ ହୋଇ ରହିଥିବେ ଆପଣ ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଚାହୁଁଥିବେ ସେ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ ବିରତ ହେବେ ନାହିଁ, ମନା କରିପାରିବେ ନାହିଁ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ ଚାହିଁବେ ଏହି କ୍ରିୟାରୁ ସେ ବାଦ୍ ଯାଆନ୍ତୁ ତାଙ୍କ ସହ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ସମସ୍ତ କ୍ରିୟାକଳାପ ତାଙ୍କଠାରୁ ଆପଣ ଆଦାୟ କରିସାରିଛନ୍ତି ତ ଆପଣ ଯେକୌଣସି ରବିବାର ଦିନ ସକାଳୁ ଯାଇକରି ସେହି ସ୍ଥାନରୁ ମାଟି ଖୋଳିକରି ଠେକିଟିକୁ ବାହାର କରିଦେବେ ଏବଂ ତାର ମୁଖ ଖୋଲିକରି ପାଖରେ ଥିବା କୌଣସି ପ୍ରବାହିତ ନଦୀ ଜଳ କିମ୍ବା ନାଳ ଜଳ ଧାର ହଉ ସେଥିରେ ଆପଣମାନେ ଏହାକୁ ବିସର୍ଜିତ କରିକରି ଆପଣ ଠେକିଟିକୁ ଭସେଇ ଦେବେ ତ ସେହି ନାରୀ ବା ପୁରୁଷ ଆପଣଙ୍କର ଏହି ତନ୍ତ୍ରୋକ୍ତ ମୋହନ କ୍ରିୟାରୁ ମୁକ୍ତ ହୋଇଯିବେ। ତାଙ୍କ ସହ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନର ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବେ ନାହିଁ। ଆପଣମାନେ କ୍ରିୟାଟିକୁ ଯଦି ଏଇଭଳି ଭାବରେ ସଂଗଠିତ କରିପାରିବେ କୌଣସି ନାରୀ ବା ପୁରୁଷଙ୍କୁ ଆପଣମାନେ ଅଚିରେ ପ୍ରାପ୍ତ କରିକରି ତାଙ୍କ ସହ ସମସ୍ତ ସମ୍ପର୍କକୁ ବଜାୟ ରଖିପାରିବେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତେବେ ହୃଦୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ସାଙ୍ଗସାଥି ମହଲରେ ଯଥେଷ୍ଟ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରିବେ ଯେଭଳିକି ଏହା ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଯିବ। ସମସ୍ତେ ଏଥିରୁ ଉପକୃତ ହେଲା ପରେ ଆପଣଙ୍କୁ ମାତା କାଳୀଙ୍କର ଅଶେଷ କୃପା ଲାଭ ହୋଇପାରିବ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷେତ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଠି ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ହେବ ଆଉ ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳଙ୍କ କୃପାରେ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ। ରହୁଛି।